नमस्ते, प्रणाम। रउआ सबके सहारा म्यूजिक कंपनी के तरफ से नमस्कार, प्रणाम। जैसे कि रउआ सब जानत तानी बंदी होता, तो बहुत ऐसे सिंगर लोग कॉल करतनी ऐसे बंदी होता तो कैसे भी जा काम हुई का हुई। तो बंदी से डरेला के कोई ज़रूरत नहीं है, काहे कि बंदी तो 1 साल से काम ना होई तो सिंगर के तो काम ना चली। तो ऐसे बंदी के जगह पे बा और बिजनेस के जगह पे बा। तो जे भी सिंगर टेंशन में बानी या सोचतानी से हाँ बंदी हो जाई तो कैसे गायकी हुई और शूटिंग कहाँ पे हुई, तो उस सब के समाधान बा सहारा म्यूजिक कंपनी में। रउआ सब कहीं से भी अपन एल्बम बनवावे के चाहतनी, ऑडियो या वीडियो या कुछ भी ऑडियो वीडियो से जुड़ल कोनो ऐसा काम बा तो रउआ कॉल कर सकतानी, टेंशन फ्री रही। काहे कि बंदी के जगह पे बा, काम के जगह पे बा। तो ये सब चीज बा, रउआ लोगन कहीं से आवतानी तो जैसे पहले सुविधा मिला रहे सहे खाए पिए के, वो सारी चीज अभी भी बा। और काम शूटिंग हुई, वीडियो बनी, ऑडियो म्यूजिक बनी। नया म्यूजिक पे आप कहीं से ऑडियो गा के भी भेजतानी तो एजा शूटिंग हो जाई। जैसे कि पहले हम बतौले रहनी जे हाँ ट्रैक पे डीजे ट्रैक हो या पुराना ट्रैक हो, उस सब पे हमनी सहारा म्यूजिक कंपनी पे कोई ऑडियो या वीडियो रिलीज ना होला। तो रउआ सब नया म्यूजिक पे कहीं से गा के भेजी और वो रिलीजिंग आपसे ना लिहल जाए। और उसको जो रिलीजिंग है सॉरी हाँ, तो रउआ कहीं से भी गाना न्यू म्यूजिक पे गा के भेजतनी तो ओकर रिलीजिंग चार्ज ना लागेला सहारा म्यूजिक कंपनी में। और फ्री में रिलीज कइल जाए जेकर की नया म्यूजिक होखे के चाहिए और ओकर वीडियो शूटिंग करके देहम तो और अच्छा रही। काहे कि अभी के डेट में मार्केट में ऑडियो से ज़्यादा वीडियो चलता, आप सबके पता हुई। तो वीडियो करके दी और मेहनत कइल जाए, जो भी सॉन्ग बा नया म्यूजिक के ऊपर मेहनत कइल जाए और उस सॉन्ग का प्रमोशन कइल जाए। और ज़्यादा से ज़्यादा मेहनत करके जितने भी जो भी हमार सिंगर लोग बानी, जो सहारा म्यूजिक से जुड़ल बानी, जो लोग हमके सुने नी, वो लोग के भी मेहनत बा, हमार भी मेहनत बा, आप सबके मेहनत। और हम सारे लोग हमने के सब आदमी मिल के सहारा म्यूजिक कंपनी के आगे बढ़ावल जाई। तो रउआ लोगन कहीं बानी तो टेंशन फ्री अपन काम कराएं। और शूटिंग जब ट्रेन चलता, बस चलता तो टेंशन ना बा, काहे कि मेन चीज बा गाड़ी। तो जब गाड़ी चली तो रउआ कहीं से भी आ सकतनी और कहीं भी जा सकतनी। तो एक बंदी ना कहल जाई, ठीक थोड़ा सा प्रॉब्लम बा लेकिन कोई बड़ा मुद्दा नहीं खे। तो रउआ लोगन कहीं से भी आ सकतनी और अपन वीडियो शूटिंग करा सकतनी, ऑडियो म्यूजिक गा सकतनी। और जैसे पहले सुविधा रहे सहे खाए पिए के, वैसे ही सुविधा बंदी में भी बा। ऐसा बात नहीं है से बंदी हो गई बा दिल्ली में तो रउआ लोग इनके सुविधा ना मिली। तो इस सब चीज़ से कोई भी अगर डाउट हो तो रउआ लोगन सहारा म्यूजिक कंपनी के जो नंबर बा पर कॉल करी और जो भी मन में बा सवाल वो कॉल करके रउआ पूछ सकतानी, टेंशन फ्री। तो सहारा म्यूजिक कंपनी जौन बा जौना के रउआ लोग सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी और ज़्यादा से ज़्यादा अपन प्यार दी, जैसे कि हमेशा देले बानी हमरा के सहारा म्यूजिक कंपनी के, सहारा म्यूजिक के टीम के। अपन प्यार आशीर्वाद हमेशा बनाए रखी। और जैसे कि शुद्ध भोजपुरी बा चैनल को भी सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। शुद्ध भोजपुरी चैनल बा तो रउआ सब सिंगर जितना भी बानी और जे भी सुने वाला, गाना सुने वाला, वीडियो देखे वाला और शुद्ध भोजपुरी चैनल सहारा म्यूजिक के जितने भी सब्सक्राइबर बानी, सुने वाला, देखे वाला, उन सब आदमी से हाथ जोड़ के निवेदन बा, शुद्ध भोजपुरी चैनल के रउआ लोग प्यार दी, आशीर्वाद दी और हमेशा ऐसे ही प्यार आशीर्वाद बनौले रही। जैसे कि रउआ सब जानतनी से हाँ सहारा म्यूजिक कंपनी में कम से कम में ऑडियो और अच्छे क्वालिटी के वीडियो, अच्छे क्वालिटी में ऑडियो बन के तैयार होखेला। लोग कहेला और सहारा म्यूजिक जो कंपनी बा वो करके दिखावेला। कहे एक कहावत बा न से जौन मेघ गरजेला वो बरसेला ना, तो सहारा म्यूजिक गरजेला ना बरस के दिखावेला। तो रउआ सब आई
और जब तक रउआ आइब ना हमके कैसे पता चली, या जब तक हम रउअर काम ना करें रउआ कैसे पता चली जे हाँ रउअर काम कितना अच्छा भइल बा कितना खराब भइल बा। तो रउआ आई काम कराई और कम से कम में जौन भी राउर बजट बा उनमें अच्छा क्वालिटी में म्यूजिक मिली और अच्छे क्वालिटी में वीडियो भी मिली रउआ के बना के, और एक्स्ट्रा कहीं से कोई चार्ज ना लागी। जैसे कि लोग बुला लेवेला कहेला 2-4 दिन आप हफ्ता दिन रुकल बानी हमरा के यहाँ, तो रउआ खाए के जौन बा खुराकी भरे के पड़ी, रूम के रेंट देवे के पड़ी। तो सहारा म्यूजिक कंपनी में ऐसा कुछ ना होला। और कहीं से रउआ कोनो मन में दुविधा बा तो रउआ कॉल करी और बात कर ली और आ जाई। और जैसे कि हम हमेशा से बतौले बानी से हाँ, एक दिन पहले अगर रउआ कॉल करतनी तो बाई चांस अगर और कॉल ना लागल उन्हें से रउआ फोन करें सहारा म्यूजिक कंपनी में फोन ना आ पाए तो हम हमेशा से ध्यान में रखें, जैसे से पहले से ही हम ध्यान में रख ले बानी तो अभी ध्यान में रखें। हम कॉल कर ले हम रउआ के, अगर और कॉल उन्हें से ना लागोता तो इन्हें से कंपनी से कॉल जाई जे हाँ भैया कल रउआ आए वाला रहनी, अभी कहाँ पहुँचल बानी या का दिक्कत बा, जो भी सुविधा बा वो सब सारा सुविधा रउआ मिली। जैसे हमेशा से रउआ लोगिन अपन प्यार देले बानी वैसे ही अपन प्यार आशीर्वाद शुद्ध भोजपुरी चैनल जो बा ओकरा पे दी और अपन प्यार आशीर्वाद हमेशा बरसाइले बानी वैसे बरसावत रही, और साथ साथ हम पे भी अपन प्यार आशीर्वाद बनौले रही। तो इहे उम्मीद करें हम आप सब से, रउआ लोगिन जितना बड़ा छोटा बानी सब आदमी से हाथ जोड़ के निवेदन बा से ज़्यादा वीडियो के लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। एगो रउआ शेयर कैला से कुछ लोग के पास जाई जिनका पता नहीं है ई फील्ड के बारे में, या वो अब तक खोजत रन घूमत रन से हाँ कहाँ जाए हम अपन काम अच्छा कैसे कराएं। बुरा करेला तो सारा लोग हाथ उठावेला, लेकिन अच्छा करेला बहुत कम लोग हाथ उठावेला। तो हमनी के अच्छा वाला हाथ उठावे के बा, अच्छा करे के बा, और अच्छा करें तो अच्छा मिली, बुरा करें तो बुरा मिली। तो ऐसे हमनी के अच्छा कइल जाओ, काहे कि सब लोग परेशान बा बंदी में। तो ये सब वीडियो जो भी लोग देखी और जे लोग के सपना पूरा ना भइल हुई, जे लोग सोचत हुई से हाँ हम कहाँ जाएं कैसे अपन ऑडियो वीडियो बनवाएं या हमू सिंगर बने, तो उ लोग ला आप सब शेयर करी और साथ साथ अपन प्यार आशीर्वाद बनौले रही। शुद्ध भोजपुरी जवन चैनल बा एकरा के रउआ लोगन बहुत ज़्यादा प्यार दी, बहुत ज़्यादा आशीर्वाद दी, काहे कि अब यही चैनल से ज़्यादा हम आइब तो रउआ सब अपन प्यार आशीर्वाद बनौले रही। छोटा बड़ा जे भी हमार दोस्त बानी, फ्रेंड बानी, हमके प्यार करे वाला बानी, रउआ सब से हम हमेशा की तरह ये भी चैनल से आवत रहें। हमेशा से रउआ लोग इनके जवाब रहल, सवाल रहल से एग्रीमेंट करे के बाद एग्रीमेंट में कैसे आगे बढ़ें, हम कहाँ से पैसा ले आइब, से इतना हम खर्च करब तो आगे बढ़ब। तो सिंपल और साधारण तरीका बा। रउआ पे कोई भी कंपनी अगर कहता से हाँ हमरा लगे तू गाओ, हम तोहरा के कंटिन्यू गवाइब और तोहर ऑडियो वीडियो करवाइब, तो जहाँ तक हम जानतानी ऐसा कोई ना करेला। अगर रउआ साथे कोई ऐसे करत बा और ऑडियो वीडियो सब कुछ फ्री में बनावता तो समझी रउआ बहुत भाग्यशाली बानी। रउआ जो भी खर्च बा ऑडियो वीडियो के कंपनी उठावत बा तो वो चीज़ के रउआ नाजायज फायदा ना उठाएं और जायज मेहनत करें, ताकि कंपनी मालिक रउआ पर जौन मेहनत करता जौन पैसा लगावता तो 1 गुना अगर कोई कंपनी मालिक लगावता तो 4 गुना में वो आदमी के रिकवरी हो जाए। ठीक। और हमरा से भी बहुत ऐसे सिंगर लोग सवाल कैनी ऑफर में का बाटे और एग्रीमेंट में का बा। तो हम सबसे पहले रउआ लोग इनके बता दी हमरा लगे ऑफर कौनो ना बा। शुरू से हम जौन बोलले बानी वो आज भी बोले नी से हाँ रउआ अगर 4 गाना करत आनी तो हम 2 गाना अपना तरफ से 1 गाना 2 गाना हम फ्री में गवा दे। काहे कि हमार अपन कंपनी बा, हमरा लगे जो बहुत ऐसा म्यूजिक बा नया बनल तो कंपनी के म्यूजिक बा हम रउआ के फ्री में गवा दे हैं। लेकिन रउआ लोग ना वीडियो के बात करेनी तो देखिए वीडियो में तो पूरा बाहर के भी टीम लागेला और सहारा म्यूजिक कंपनी के भी टीम लागेला। तो ओमे का होला जे हमरा हाथ में बा। ठीक।
तो जौन चीज हमरा हाथ में बा ओकर हम रउआ से पैसा ना लेहम तो कोनो बात नहीं है, लेकिन जौन चीज बाहर से लोग जौन आवता ओकर तो पैसा देवे के पड़ी। तो जब तक रउआ लोगिन ना देहम हम कहाँ से लेके आए ना। तो ये चीज के रउआ लोगिन ये बात पे विचार करे। वीडियो म्यूजिक हमरा हाथ में बा, लेकिन वीडियो के जौन भी पैसा बा उ रउआ लोगिन दे देहम तो हम शूटिंग कर देहम ना। तो 4 गाना जब रउआ नया म्यूजिक करें तो 2 गाना ऊपर हम गवा दे, हम अपना तरफ से 6 ऑडियो रिलीज हो जाए, 4 के वीडियो करके वीडियो रिलीज हुई। और कहीं से भी रउआ आवत नहीं तो जैसे पहले भी सारा सुविधा मिलत रहे वैसे ही अभी मिलत बा। ऐसा कोनो बात नहीं है जो बंदी होता तो ऐसे चाहे वैसे, ऐसा कोनो बात नहीं है। तो कहीं से रउआ आवत नहीं तो डरेलिया के जरूरी नहीं है, टेंशन फ्री रउआ आ सकत नहीं। और एग्रीमेंट में का बा, जैसे कि एग्रीमेंट में तरीका से एग्रीमेंट होला। एक तो होला से हाँ कंपनी राउर एग्रीमेंट कर लेलक और कंपनी रउआ के जे मन करी ओंग राखी, जैसे मन करी वैसे गवाई, ठीक। तो ई का होला, ई होला सिंगर बना गई बनी, ठीक। जे भी लड़का सिंगर बानी या लड़की सिंगर बानी तो कंपनी उनका के बांध के रखेला, वो अपना मर्जी से जैसे मर्जी वैसे अपना मन करी तो गवाई, ना मन करी तो ना गवाई। काहे कि फ्री में जब एग्रीमेंट कोई कंपनी करत बा तो वो कंपनी के ऊपर बा, ठीक। एक तरीका बा जैसे कि 2000, 4000, 10 लाख, 5 लाख जे भी राउर बजट बा वो हिसाब से मंथली बना जाई और मंथली बांध दियाई। ओमे राउर ऑडियो वीडियो 1 साल के या 2 साल के जे भी राउर बजट लागी वो हिसाब से जोड़ के और ऑडियो वीडियो कंपनी सहारा म्यूजिक कंपनी के तरफ से कइल जाई। अगर रउआ 1 साल के एग्रीमेंट करतानी तो 1.5 साल कंपनी के तरफ से फ्री में गाना गावल जाई। मतलब 2.5 साल ना हुई ई मत सोचे 2.5 साल हो जाए ना, 1.5 साल। 1 साल जौन रउआ एग्रीमेंट रही 1 साल के ऊ आ 5 महीना कंपनी के तरफ से 5 महीना 6 महीना रउआ के गाना गवावल जाई, ठीक। अगर रउआ 6 महीना के एग्रीमेंट करतानी तो 9 महीना रउआ के गाना गवावल जाई, 6 महीना राउर 3 महीना कंपनी के तरफ से, ठीक। तो अब ये चीज पे रउआ लोगन पूछे जे हाँ पैसा कितना लगी। एक तो बाटे नॉर्मल वीडियो जौन सब कोई बनावत बाटे और सब कोई बनवावल चाहता, ठीक। एक होला थोड़ा सा हाई रेंज में, ठीक, तो ओकर भी बजट अलग हो जाई। और एक होला बहुत हाई लेवल के तो ओकर भी बजट अलग हो जाई। तो ये चीज हम रउआ लोग इनके फोन पे भी ना समझा पाई और का कहल जाला वीडियो में भी ना समझा पाई। अगर रउआ एग्रीमेंट करे के चाहतनी और रउआ जुनून बा से हाँ हम हर हाल में आगे बढ़े, नाम कायब सिंगिंग लाइन से ही और यही में हमरा कुछ अच्छा करे के बा, ठीक। तो बहुत रउआ ला ये आसान तरीका बा, जे भी एक बार जो भी पैसा लागता वो मेहनत करी लगाई और गारंटी हम देहम से हाँ रउआ के कैसे आगे बढ़ाओ के बा और कैसे रउआ के मार्केट में राउर गाना बजावे के बा। दूसरा चीज अगर रउआ सोचे से हाँ ये गारंटी दे तारी तो कैसे बजई हन, कैसे हमरा के मार्केट में चला दी हन। तो तरीका बा अगर हम कहें से हाँ रउआ गाना गाएं और रउआ ना गाएं तब तो रउआ मार्केट में ना बजें ना। तो ए में हमू मेहनत करें आ हमरा से कई गुना ज्यादा रउआ मेहनत करे के पड़ी, ठीक। रियाज पे भी मेहनत करे के पड़ी, ओकरा बाद रउआ मतलब हर तरह से राउर प्रमोशन हुई। गाना के साथ साथ खुद के भी समझत न बनी, सिंगर के गायकी जौन बानू ओकर तो प्रमोशन होला ही गाना के ऑडियो वीडियो के, लेकिन साथ साथ सिंगर का भी प्रमोशन होला। तो जब सिंगर लोग के प्रमोशन हुई तो सिंगर लोग यूट्यूब पे छा जाई, फेसबुक पे छा जाई, सब लोग देखी कोनो नया सिंगर बा जौन बहुत अच्छा गावता ना। तो रउआ शो मिले लगी, कंपनी सब रउआ के कॉल करी बुलावे लगी से हाँ हमरा यहाँ से गाई, हमरा यहाँ से गाई। तो रउआ लोग जौन सवाल करेनी से कब तक में पैसा लगावे के पड़ी, कब ले हम मार्केट में हिट होखे। तो देखिए अच्छा दिन कब आवेला कोई के पता ना होला आ ना ही बुरा दिन कब आवेला कोई के पता होला, लेकिन हम रउआ सब कोई अच्छा दिन ला इंतजार करेनी, बुरा दिन ला तो कोई ना इंतजार करेला। तो ये चीज के रउआ लोग समझी और ए पर विचार करी और कोशिश करी एग्रीमेंट करें तो ज़्यादा बेटर रही। हम बहुत ज़्यादा मेहनत करें ना
और साथ साथ प्रमोशन भी कइल जाई और वो हिसाब से मेहनत कइल जाई। कितना दिन मेहनत, एक दिन हमारा और गाना कोई ना देखी, 2 दिन ना देखी, 4 दिन ना देखी, लास्ट में ओकरा के देखे के पड़ी। इतना ना ज़्यादा ऑडियो वीडियो मार्केट में छोड़ दिए ताकि लोग देखबे करी, कब तक कोई ना देखी। तो रउआ लोग ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और सहारा म्यूजिक कंपनी से जुड़ी। तो शुद्ध भोजपुरी चैनल बा ओ पे भी रउआ लोग जुड़ी और ओके सब्सक्राइब करी, लाइक करी, अपन प्यार बनौले रही। मिला तनी फिर छोटा सा ब्रेक के बाद, तब तक के लेल गोड़ लागतनी। प्रणाम रउआ सबके।